छत्तीसगढ़ के हजारों लइका सड़क म मांगत हे भीख। हमर देश के भविष्य कहे जाए वाले लइका मन खेलकूद अउ पढ़े लिखे ल छोड़ सड़क म भीख मांगे बर मजबूर हे। बात अइसे हे कि संसद म पेश करे गे एक ताजा रिपोर्ट के माने जाए त पूरा देश म 14 साल ले कम उम्र के लगभग 45,296 लइका भीख मांगथे, जेमा के 1065 लइका तो हमर छत्तीसगढ़ के आय। देश भर म भीख मांगे वाले लइका के मामला म सबले ऊपर हे उत्तर प्रदेश, जिहां के 10,166 लइका ए काम म लगे हे। ओखर बाद दूसर म राजस्थान अउ तीसरइया म हे बिहार राज्य। उहें एखर उल्टा सिक्किम अउ लक्षद्वीप जइसे क्षेत्र म केवल एक-एक लइका भीख मांगथे। अब सवाल ए हे कि का अवइया समय म छत्तीसगढ़ के भीख मंगइया लइका के आंकड़ा 1065 ले बाढ़ही या कम होही? आप मन ला का लगथे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर रील अच्छा लगत होही त लाइक, फॉलो, शेयर घलो कर देहू।